तनु हो लागी हम दे हमरे रे पैसा भले के तनु हो लागी हम दे हमरे के हमले हमरे हे सवारक के हमले हमरे पैसा भले के तनु हो लागी हम दे हमरे रे पैसा भले के तनु हो लागी हम दे हमरे हे सवारक के हमले हमरे हे सवारक के हमले हमरे हे सवारक के हमले हमरे डीजे राजू पकड़ियाल डीजे राजू चाहलरी एक ढालरी सब दिला हवा में बहसला बा सुन भैया बारे हा सुन दोसा बारे भले केहू से ना फसल बा भल ही ओहो ठालाली किनी हम दे हमरे रे भल ही कहना बाली किनी हम दे हमरे गमा बाती महान हो एक सारा देहिया गहसलबा राइत थाहारू हो के दहारू हो त पूरा माने बचलबा राहु लगुडु दीपकी कहे अभी ना छोड़े बरे राहु लगुडु दीपकी कहे अभी ना छोड़े बरे भले के तनु हो लागी हम दे हमरे रे पैसा भले के तनु हो लागी हम दे हमरे हे सवारक के हमले हमरे हे सवारक के हमले हमरे। प्रकाश डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो गौशाला मार्केट बेतिया। मोबाइल नंबर 9570557210।